ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਅੱਜ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚੇ ਰਾਜਪੁਰਾ ਪੰਜਾਬ 117 ਹਲਕਿਆਂ ਦੀ ਇਸ ਜਰਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਰਾਜਪੁਰਾ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਂਦਾ ਹੈ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਿਹੜੀ ਤਹਿਸੀਲ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਗੇਟਵੇ ਆਫ ਪੰਜਾਬ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸਰਹੱਦ ਹੈ ਉਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਵੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਲੁਧਿਆਣਾ ਨੂੰ ਵੀ ਰਾਹ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਪਟਿਆਲਾ ਤੋਂ ਵੀ ਰਾਹ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਅੰਬਾਲਾ ਤੋਂ ਜੇ ਤੁਸੀਂ ਆਉਂਦੇ ਹੋ ਤੇ ਇਹਦਾ ਰਾਹ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਂਦਾ ਹੈ ਯਾਨੀ ਕਿ ਸਾਰੀ ਸਰਹੱਦਾਂ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਂਦੀ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਤੁਹਾਡੀ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਾਵਾਂਗੇ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਬਣੀ ਨਵਾਂ ਬਦਲਾਅ ਆਇਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਬਦਲਾਅ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਲੱਗਿਆ ਕੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਨਿਸ਼ਪਕਸ਼ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਾਂਗੇ ਤੇ ਰਾਜਪੁਰਾ ਟਾਊਨ ਦੇ ਸਭ ਤੋਂ ਫੇਮਸ ਪਾਰਕ ਸ਼ਿਵਾਜੀ ਪਾਰਕ 'ਚ ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਅਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੁਝ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨਸ ਹੈ ਜਿਹੜੇ ਕਿ ਰਿਟਾਇਰ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੇ ਅਤੇ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਕਿ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੀ ਕੁ ਤਬਦੀਲੀ ਇੰਨੇ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਹੋਈ ਹੈ ਗੇਟਵੇ ਆਫ ਪੰਜਾਬ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸਰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਬਿਹਾਰੀ ਲਾਲ ਚੌਧਰੀ ਬਿਹਾਰੀ ਲਾਲ ਜੀ ਰਾਜਪੁਰਾ ਟਾਊਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿੰਨਾ ਸਾਲ ਪੁਰਾਣਾ ਕਿੰਨਾ ਕੁ ਬਦਲਾਅ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਇੰਨੇ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਵਾਈਜ਼ ਜਾਂ ਵੈਸੇ ਵੀ ਕਿੰਨੀ ਤਬਦੀਲੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਸਨ 50 ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਇਹ ਰਾਜਪੁਰਾ ਟਾਊਨ ਵਸਿਆ ਸੀ ਜਿਹਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜਦ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਪਾਕਿਸਤਾਨ ਬਣਿਆ ਜੋ ਉੱਥੋਂ ਕੱਢੇ ਗਏ ਸੀ ਮੈਕਸੀਮਮ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਬਾਹਲਪੁਰ ਬਰਾਦਰੀ ਸਾਡੀ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਕਿ ਟਾਊਨ ਵਿੱਚ ਵਸਾਇਆ ਗਿਆ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਇੱਥੇ ਤਰੱਕੀ ਹੋਈ ਹੈ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਇਸ ਬਰਾਦਰੀ ਤੋਂ ਅਜੇ ਜੈਲਸੀ ਕਰਦੀ ਵੀ ਇਤਨੀ ਤਰੱਕੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰ ਗਏ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਨੇ ਤਰੱਕੀ ਕੀਤੀ ਹੈ ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਟਾਊਨ ਹੁੰਦਾ ਸੀ ਵਕਤ ਨਾਲ ਉਹ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਗੇਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਸੀਗਾ ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ ਦੇਖੀਏ ਓਵਰਹਾਲ ਸਾਡੇ ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਹੈ ਅੱਗੇ ਵੀ ਹੋਏਗੀ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡਾ ਸ਼ਹਿਰ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ GT ਰੋਡ 'ਤੇ ਹੈ ਜਿਹੜੀ ਰੇਲਵੇ ਲਾਈਨ ਹੈ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਉਸ ਮੇਨ ਲਾਈਨ 'ਤੇ ਹੈ ਇੱਧਰੋਂ ਬਠਿੰਡਾ ਪੈਂਦਾ ਇੱਧਰੋਂ ਸ਼ਿਮਲਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੈਂਦਾ ਸੈਂਟਰ 'ਚ ਆਉਂਦਾ ਸਾਰਾ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਸ਼ੀਰੀ ਹੈ ਹਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਡਿਵੈਲਪ ਹੈ ਇੱਥੇ ਲੋਕ ਵੀ ਬਹੁਤ ਚੰਗੇ ਆ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਉਹ ਵੀ ਸਾਰੇ ਚੰਗੇ ਆਉਂਦੇ ਆ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਮੈਂ ਧਰਮਪਾਲ ਹਾਂਜੀ ਧਰਮਪਾਲ ਜੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਇੰਨੇ ਸਾਲ ਤੁਸੀਂ ਰਾਜਪੁਰਾ 'ਚ ਗੁਜ਼ਾਰ ਦਿੱਤੇ ਇੱਥੇ ਹੁਣ ਸਰਕਾਰੀ ਜੋਬਸ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਕਿੰਨਾ ਕੀ ਇੱਥੇ ਸਰਕਾਰੀ ਜੋਬਸ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਅਤੇ ਕਿੰਨਾ ਕੀ ਨੌਜਵਾਨ ਹੁਣ ਸਰਕਾਰੀ ਜੋਬਸ ਵਿੱਚ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਇੱਥੇ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਨੌਜਵਾਨ ਹੈ ਕਾਫੀ ਚਾਹਵਾਨ ਹੈ ਜੀ ਉਹ ਜੋਬ 'ਚ ਮਤਲਬ ਕਰਨ ਨੂੰ ਚਾਹਵਾਨ ਹੈ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਿਹਾ ਕਿਧਰੇ ਵੀ ਅੰਦਰ ਐਂਟਰ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਔਰ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਇੱਥੇ ਬਦਲਾਅ ਬਾਰੇ ਉਹਦਾ ਬਦਲਾਅ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ ਜੀ ਜਦੋਂ ਦੀ ਇਹ ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਆਈ ਹੈ ਆਪਣੇ CM ਨਵੇਂ ਬਣੇ ਆ ਪੰਜਾਬ ਦੇ ਉਦੋਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਤੱਕ ਜਿਹੜੇ ਸਰਕਾਰੀ ਮੌਜੂਦਾ ਮੁਲਾਜ਼ਮ ਹੈ ਇਲੈਕਟ੍ਰੀਸਿਟੀ ਬੋਰਡ PSPCL 'ਚ ਨਗਰ ਪਾਲਿਕਾ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਉਣ ਨਾਲ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ ਹੈ ਵੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਰਿਸ਼ਵਤ ਲੈਂਦਾ ਫੜਿਆ ਗਿਆ ਮੈਨੂੰ ਸਿੱਧੀ ਵੀਡੀਓ ਕਾਲ ਕਰੋ ਉਸ ਦਿਨ ਤੋਂ ਸਾਰੇ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਨੂੰ ਚਾਹੇ ਰੈਵੀਨਿਊ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਡਰ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸੱਪ ਨਾ ਡੰਗ ਜਾਵੇ ਡਰਦੇ ਆ ਵੀ ਸਾਨੂੰ ਸੱਪ ਨਾ ਡੰਗ ਜਾਵੇ ਔਰ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪੈਸੇ ਲੈਣ ਨੂੰ ਦਿਲ ਵੀ ਕਰਦਾ ਕੁਛ ਬੰਦੇ ਵਿੱਚ ਨੂੰ ਲੈ ਵੀ ਜਾਂਦੇ ਹੈ ਹੋਰਾਂ ਦੇ ਥਰੂ ਡਾਇਰੈਕਟ ਤਾਂ ਨਹੀਂ ਲੈਂਦੇ ਹੈ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇ ਥਰੂ ਲੈ ਜਾਂਦੇ ਹੈ ਪਰ ਉਹਦੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਪਣੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਦੇ ਨਾਲ CM ਦੀ ਫਰਕ ਬਹੁਤ ਪਿਆ ਇੱਥੇ ਆਪਣਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸ਼ੋਪਿੰਗ ਸੈਂਟਰ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਜਸਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਮੈਡੀਕਲ ਸਟੋਰ ਹੈ ਉਹਨੇ ਸੀਵਰੇਜ ਦਾ ਕਨੈਕਸ਼ਨ ਲਿਆ ਕਮੇਟੀ ਵਾਲੇ ਉੱਥੇ ਗੇੜੇ ਦੇ ਗੇੜੇ ਮਾਰਦੇ ਰਹੇ ਇੱਕ ਮੁਲਾਜ਼ਮ ਨੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ 20,000 ਰੁਪਇਆ ਲੈ ਵੀ ਲਿਆ ਸੀ ਰਿਸ਼ਵਤ ਦਾ ਉਹ ਫਿਰ ਉਸ ਬੰਦੇ ਨੇ ਵਾਪਸ ਵੀ ਕਰਿਆ ਮਤਲਬ ਇਹ ਬਹੁਤ ਜਿਵੇਂ ਜੰਗਲੀ ਜਾਨਵਰ ਹੁੰਦੇ ਹੈ ਸ਼ਿਕਾਰ ਨੂੰ ਫੜਨ 'ਚ ਦੋ ਪੇਚੇ ਮਾਰਦੇ ਆ ਬਹੁਤ ਦੋ ਪੇਚੇ ਮਾਰਦੇ ਆ ਰਿਸ਼ਵਤ ਲੈਣ ਦੇ ਮਾਮਲੇ 'ਚ ਪਰ ਇਹ CM ਦੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਦੇਣ ਤੋਂ ਉਸ ਤੋਂ ਡਰਦੇ ਵੀ ਅਸੀਂ ਕਿਧਰੇ ਨੌਕਰੀ ਤੋਂ ਵੀ ਨਾ ਜਾਂਦੇ ਰਹੀਏ ਰਗੜੇ ਨਾ ਜਾਈਏ ਬਸ ਇੰਨਾ ਹੀ ਕਹਾਂ ਇਹ ਬਦਲਾਅ ਹਾਂਜੀ ਕੀ ਨਾਮ ਹਾਂਜੀ ਰਾਮਚੰਦ ਰਾਮਚੰਦ ਜੀ ਨਵੇਂ MLA ਤੁਹਾਡੇ ਇੱਥੇ ਦੇ ਨੀਨਾ ਮਿੱਤਲ ਇੱਕ ਫੀਮੇਲ ਨੇ ਬਿਜ਼ਨਸ ਵੂਮੈਨ ਵੀ ਹੈ ਜਦ ਤੋਂ ਬਣੇ ਹੈ ਕਿੰਨੀ ਵਾਰੀ ਆ ਕੇ ਮਿਲ ਕੇ ਗਏ ਹੈ ਧੰਨਵਾਦ ਹੋ ਗਿਆ ਦੇਖੋ ਅਸੀਂ ਤਾਂ ਇੰਨਾ ਜਾਣਦੇ ਹਾਂ
भाई जड़ी पहली सरकार आई और आज दी सरकार ने कोई खास बदलाव नहीं आया। क्यों नहीं आया बदलाव? हूँ मैं गरीब आदमी हाँ, मैनू पेंशन चाहिए है, असी तो पेंशन लेनी है। साढ़े को हाले पेंशन आ नहीं रही सरकार दी, या पिछली सरकार दी दो तीन पेंशन आ गई ले आए असी। डिपार्टमेंट से कोई डिपार्टमेंट नहीं, असी तो पहला 40 साल हाँ बुढ़ापा पेंशन 40 साल मैं सब्जी का काम करता रह गया इतने सारे इलाके घूम के आगे समझ। असं यह चाहते हैं भाई कोई गरीबों की इमदाद करे सरकार, कोई मदद करे इन्हों की। हूँ देखो मेरा 135 गज प्लाट है सर, जिदे अंदर असी 10 जी रहने आगे समझ। असं चाहते हैं भाई साढ़ा कोई हल होवे, कोई सानू कोई सरकार मदद दे, वो गल नहीं है हाल है। हाँ जी हाँ जी, की नाम है सर? किरण आहूजा। जी तुहानू की लगता है किन्ना की बदलाव आ गया ते राजपुरा दे जिहड़ा तुहाडा टाउन है जिथे सारा साल इतने साल काम किया, हुण इहदी डिवेलपमेंट वास्ते इह सरकार किन्नी की चंगी? हाले कुछ नहीं कह सकते, कोई मतलब है भी। अच्छा ये तो दस दो कि डिवेलपमेंट बहुत हुई है, किन्नी की हुई है डिवेलपमेंट? की हो जानी 3 महीने च। मैं इस सरकार दी मैं वैसे भी गल कर रही हूं, कोई डिवेलपमेंट नहीं है इतने सालों, 50 साल 70 साल। असल 50 साल तो डेवलपमेंट हुई है, उदी गल कर रही हूं। नवी सरकार दी कोई डेवलपमेंट नहीं हुई है? नमस्कार जी, कोई डेवलपमेंट नहीं हुई। अच्छा राजपुरा दी मेन प्रॉब्लम्स की है, मतलब सड़कां दी या होर की कुछ दिक्कत आए थे? हां गलियां सड़कां जड़ियां बहुत खराब है, तो कई जगह सीवरेज लाइना पानी च मिक्स हो जा रही हैं, पानी खराब हो रहा है। एनुअल प्रॉब्लम है बहुत, बहुत ठीक है, मतलब काफी इत्थे आवारा पशु घूमते रहते। ठीक ठीक है। हाँ जी सर, की नाम है? एडी नागपाल। नागपाल जी, जेकर गल की जाए नवी सरकार तो बनी है, उस तो पहला भी बथेरी प्रॉब्लम्स इतने होनी है, तो जिमें ये कह रहे थे एनिमल प्रॉब्लम है, इतने थर्मल पावर प्लांट बहुत फेमस है, तो उसके पोल्यूशन की गल करते हैं कि उसका पोल्यूशन इफेक्ट करता है इतने? पोल्यूशन नहीं इफेक्ट कर रहा है, इतने वो दूर है काफ़ी इतों, जिहड़ी प्रोग्रेस है ਉਹ ਦੈਟ ਵੇਰੀਜ਼ ਫਰੋਮ ਮੈਨ ਟੂ ਮੈਨ। ਕਿਉਂ ਸਾਡੀ ਬਰਾਦਰੀ ਜਿਵੇਂ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਨਾ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੋਂ ਡਿਸਪਲੇਸਡ ਹੈ, ਅਸੀਂ ਆਪ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਖੜ੍ਹੇ ਹੋਏ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਉਹੀ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਮਿਹਨਤ ਸਿਖਾਈ ਹੈ, ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਆਪਣੀ ਮਿਹਨਤ ਨਾਲ ਗਵਰਨਮੈਂਟ ਜੋਬਸ ਕੈਪਚਰ ਕੀਤੀਆਂ, ਸਾਡੇ ਗ੍ਰੈਂਡ ਸਨਸ ਨੇ ਵੀ ਆਪਣੀ ਮਿਹਨਤ ਨਾਲ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸੈਕਟਰ 'ਚ MNCs ਵਿੱਚ ਅੱਛੀ ਜੋਬਸ ਕੈਪਚਰ ਕੀਤੀਆਂ ਡਿਊ ਟੂ ਹਾਰਡ ਵਰਕ, ਨਾਟ ਵਿਦ ਦ ਹੈਲਪ ਆਫ ਗਵਰਨਮੈਂਟ। ਵੀ ਡੋਂਟ ਬਿਲੀਵ ਇਨ ਹੈਲਪ ਫਰੋਮ ਐਨੀਬਡੀ, ਹੈਲਪ ਯੂਅਰ ਸੈਲਫ ਐਂਡ ਰਾਈਸ। ਸਰ ਕੀ ਨਾਮ ਹੈ? ਜੇਠਾਨੰਦ ਜੀ। ਜੇਠਾਨੰਦ ਸਰ, ਜੇਕਰ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਏ ਰਾਜਪੁਰਾ ਦੀ ਇੰਡਸਟਰੀ ਦਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਇੱਥੇ? ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਦਾ ਇਸ ਬਾਰੇ, ਇੱਥੇ ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਏਰੀਆ ਹੋਣਾ ਹੈ ਕਿ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਕਿ ਇੰਡਸਟਰੀ ਤੋਂ ਹੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਰੈਵਨਿਊ ਜਨਰੇਟ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਤਾਂ ਇੱਦਾਂ ਕੋਈ ਹੈ ਕਿ ਮਤਲਬ ਪਿਛੜਾ ਹੋਇਆ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਂਦਾ ਹੈ? ਕਾਫੀ ਪਹਿਲੇ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਇੰਡਸਟਰੀ ਸੀ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ, ਫੇਮਸ ਸੀ, ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਟਾਊਨ ਕਹਿਲਾਉਂਦਾ ਸੀ, ਲੇਕਿਨ ਪੋਲੀਟੀਸ਼ੀਅਨ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਡਿਪਲੋਮੇਸੀ ਜਾਂ ਕੁਛ ਵੀ ਹੈ ਜਾਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਆਪਣੀ ਕਿਆ ਕਹਿੰਦੇ ਬੈਡ ਓਪੀਨੀਅਨ ਕਰਕੇ ਜਾਂ ਆਪਣੇ ਦੂਸਰੀ ਜਗ੍ਹਾ ਸ਼ਿਫਟ ਕਰ ਗਏ, ਕੁਛ ਲੇਟ ਜਾ ਕੇ ਸਬਸਿਡੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਾਂ ਕੁਛ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਇਹ ਬਾਰੇ ਕੀ ਪੁੱਛਣਾ। ਇੰਡਸਟਰੀ ਇਸ ਵਕਤ ਇੱਥੇ ਉਜੜ ਚੁੱਕੀ ਹੈ, ਇੰਡਸਟਰੀ ਖਤਮ ਹੈ। ਸਰ ਰਾਜਪੁਰਾ ਫੇਮਸ ਕਿਸ ਕਾਹਦੇ ਲਈ ਹੈ? ਰਾਜਪੁਰਾ ਫੇਮਸ ਪਹਿਲੇ ਇੰਡਸਟਰੀ ਕਰਕੇ ਹੋਈ ਸੀ, ਔਰ ਵੈਲਥ ਪੇਂਟ ਸਿਟੀ ਵੀ ਹੈ, ਔਰ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਵੀ ਹੋਈ ਹੈ, ਲੈਬੋਰੀਸ ਵੀ ਲੋਕ ਹੈ ਇੱਥੋਂ ਦੇ, ਪਰ ਹੁਣ ਤਾਂ ਇੰਡਸਟਰੀ ਵਾਲੀ ਜਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੱਲ ਦੱਸੀ ਖਤਮ ਹੋ ਗਈ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਵੈਸੇ ਕਾਹਦੇ ਲਈ ਫੇਮਸ ਹੈ, ਮਤਲਬ ਜੇ ਰਾਜਪੁਰਾ ਕੋਈ ਆਏ ਤਾਂ ਕਿੱਥੇ ਜਾਏ, ਕੀ ਖਾਏ, ਕੀ ਕਿੱਥੇ ਜਾਏ? ਹਾਂ ਖਾਣ ਨੂੰ ਠੀਕ ਹੈ, ਅੱਛਾ ਪੂੜੀਆਂ ਮਿਲਦੀਆਂ, ਅੱਛੀਆਂ ਮਿਲਦੀਆਂ, ਪਿੱਠੀ ਦੀਆਂ ਪੂੜੀਆਂ ਜਾਂ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਅੱਛੇ ਲੋਕ ਹੈ, ਵੈਸੇ ਰਾਜਪੁਰੇ ਦੇ ਅੱਛੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ? ਮੈਂ ਵੈਸੇ ਲੋਕਾਂ 'ਚ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ, ਵੈਸੇ ਐਕਚੁਅਲੀ ਆਈ ਕਮ ਫਰੋਮ ਪਾਣੀਪਤ, ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਨੂੰ 72 ਦਾ ਇੱਥੇ ਹੀ ਹਾਂ ਮੈਂ। ਹਾਂ ਹੋ ਗਿਆ ਠੀਕ। ਜਾਂਦੇ ਹੋ ਖਾਣ ਪੀਣ ਵਾਸਤੇ? ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਸਟਰੀਟ ਫੂਡ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਇੱਥੇ ਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਅੱਛਾ ਹੈ, ਹਾਂ।
मैं एक थोड़े चैनल दे रही एक गल करना चाहता, कोई भी चीज़ है डिवेलपमेंट तो होंगी है भी इनकम हो, इनकम वास्ते सब तो बड़ा सोर्स है इंडस्ट्री, एग्रीकल्चर खर्चा होना है, हॉस्पिटल खर्चा होना है, होर जगह सब एजुकेशन खर्चा होना है, खर्चे तो गिने जाते भी डिवेलपमेंट हो कि इनकम का साधन कहड़ा है, कला शराब तो नहीं है, आबकारी तो नहीं है, कोई इंडस्ट्री भी हो, सारे पंजाब इंडस्ट्री नहीं है, सारा इंडस्ट्रियल सिटी सी, असं यही चाहते हैं इंडस्ट्री बदे लोगों रोज़गार मिलेगा, सरकारी नौकरी जरा जमाना सी ना पिछले 20 सालों तो कोई नौकरियाँ ही नहीं निकलियाँ, किसनों कितों मिलेगी, इस करके अगर इंडस्ट्री आएगी इनकम होएगी डिवेलपमेंट होगी अपनी तरक्की होएगी बच्चे कम लगेंगे, यही मेरी राय। शराब की गल की सरकार 1 जुलाई तो जी एक्साइज पॉलिसी वो लेके आ रही है तो शराब सस्ती हो रही है पंजाब उधर, लोग ज़्यादा शराब पीन के उसका फायदा की है, रेवेन्यू आएगा ना, मतलब देखो शराब जो सस्ती होगी रेवन्यू घट गया उन्ना उन्हें ज़्यादा पीन की शराब उस बराबर ही हो गया, असं पंजाब को होर नशेड़ी बना रहे हैं जी, मतलब ये अच्छी गल नहीं हैगी, तो देखो ये बड़े बड़े घरानों दे रहे शराब देने दते सारे कॉन्ट्रैक्ट, ये मतलब छोटिया पार्टियों देंगे उन्होंने काम चलता सारे लोग जोड़े वो मतलब ठीक रहते, वो पहला काफ़ी बंद डिवाइड होंगे सी, हूँ सिर्फ कुछ घराने के दिल्ली दी पार्टियां उन्होंने देता इन्होंने बहुत माड़ी गल की है जी, ये करके मतलब जोड़ा है बाकी जी सारी पार्टियां ने बाकी जो छोटे ग्रुप ने वो सारे रह जाएंगे, वे वे ग्रुप उ सिर्फ ये मतलब शराब के लै सकते ठेक उन्होंने मोनोपली बन जाएगी, कि सरकार को सोचना चाहिए इस पॉलिसी पर, बिल्कुल हाँ नहीं होनी चाहिए ये मतलब। बहुत बहुत धन्यवाद जी गलबात करने के लिए, व्यू पॉइंट्स है लोगों के अलग अलग व्यू पॉइंट्स होंगे क्योंकि हर कोई अपने टाउन में बहुत अच्छे तरीके जानता अपने शहर में बहुत अच्छे तरीके जानता है, तो शिवाजी पार्क की गल की है तो होर लोगों भी गलबात करते हैं, इतने लगातार राजपुरा के लोगों जे कि लोगल लोग हैं उन्होंने गलबात जा रही है तो गलबात होर भी करते हैं, सर की नाम है जतेंद्र कुमार जी, जतेंद्र जी कितना की बदलाव महसूस कर रहे हो अपने हल्के दे विच ते हल्के की खासियत की है? हल्के की खासियत है पंजाब का पहला स्टेशन पैंदा जी, ये बाकी बदलाव तो हाल ही कोई 3 महीने सरकार नू आए हुए हैं, हाल ही तक कोई दिखने मिलिया नहीं सानू, बाकी देखो कहते 6 महीने का टाइम दियो अगे 1 जुलाई तो बिजली भी फ्री करन जा रहे हैं, देखो उनके की रिजल्ट निकलते हैं वो तो आने का समा दसेगा भी क्या निकलता है, उन्हें वेट कर रहे हैं असी। तुहाडा की नाम है जी? चिराग। चिराग जी सरकार एक्साइज पॉलिसी लेके आ रही है 1 जुलाई तो किदा देखते हो सब तो पहले एक्साइज पॉलिसी नू, दूजे पासे एक होर चीज़ है नशे की समस्या बहुत है पंजाब च है ना, हुण इन्हां दोनों चीज़ों नू किदा कंपैरिजन कर दो? देखो जी सब तो ज़्यादा नशा अपने पंजाब ही तकरीबन सब तो पंजाब ही फैला हुआ जो नशा नंबर वन पे है, ये खत्म नहीं हो सकता ना ही सरकार कर सकती क्योंकि सरकार ही चलानी है ता ही खत्म नहीं हो सकता, इन्हों का मेन पॉलिसी तो है, बाकी रही एक जो 1 तरीक न जुलाई में अपना बिजली बिल माफ़ होने जा रहा है, उम्मीद नहीं है बाकी देखो की टर्म कंडीशन होंगी है मौके पर पता चलेगा। सर तुहाडा की नाम है? अरविंदर अनेजा जी। बिजली पानी मुख्य मुद्दा सी आम आदमी पार्टी का सत्ता आने लिए कि सेहत चंगा करेंगे तो सिक्ख्या जी वधिया देंगे, की हालात ने बिजली पानी बेसिक फैसिलिटीज की गल करते हैं? हालात तो कुछ नहीं बदले है, जिस तरह का पहला चल रहा है उस तरह ही है, ना कोई बिजली का चांस है भी हाँ जी सस्ती हो जाएगी या फ्री होएगी, पानी भी ठीक ही चल रहा है जिस तरह है एज इट इज़ उस तरह ही है, कोई ऐसी कोई खास चेंजिस तो है नहीं पंजाब। फेमस है राजपुरा कादे लिए फेमस? कोई खास गल तो है नहीं है जी फेमस हो कोई जिथे होर शहर कंजस्टिड है सड़क तंग हैं, राजपुरा देखो 20-20 फुट के सड़क हैं, कलोनिया खुलिया हरेक जगह पर पार्क है, हरेक कलोनिया अटैच है, भी आबोहवा चंगी है, इतने साफ सफाई भी है पूरी है, फिर होर शहर पटियाला देखो उतने साफ सफाई नहीं है इतनी, जबकि इतने देखो पूरी सफाई मिलेगी तुम आप सर्वे कर लो, इस करके राजपुरा थोड़ा मशहूर शहर है, और हरियाणा का बॉर्डर है मेन, हरियाणा का बॉर्डर है, हाँ राजपुर से ही हैं, इसको सभी टच होते हैं ना, चंडीगढ़ हरियाणा बॉर्डर टच होते हैं, गेटवे ऑफ पंजाब माना जाता है राजपुर का ये स्टेशन। एक मार्केट बड़ी फेमस है अंदर, कादे वास्ते फेमस है? यही मार्केट में सब सामान सस्ता मिलता है यहाँ पे, जितना भी आप पटियाला जाओ हरियाणा चले जाओ कहीं भी चले जाओ सबसे सस्ता माल यही मिलेगा आपको, और तो अच्छा भी है गेटवे ऑफ पंजाब भी है जिहड़ा कि ना सारे का कहना है, तो समस्यावां बहुत ज़्यादा ने, हालांकि सरकार की जी गल की जाए तो 3 महीने का समा बहुत घट होंदा है, लोगों का भी कहना है, लेकिन होर लोगों नाल भी गलबात करांगे क्योंकि राजपुरा पहुंचे तो हल्के दे विच हर एक शख्स
ਦੀ ਕੀ ਕੁਛ ਕਹਿਣਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਸਾਰੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਹੈ ਲੋਕਾਂ ਦਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਸੀ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨਸ ਦਾ ਯੂਥ ਦਾ ਅਤੇ ਮਿਡਲ ਏਜ ਦਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਸੀ ਲੇਕਿਨ ਮਹਿਲਾਵਾਂ ਦਾ ਵਿਊ ਪੁਆਇੰਟ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿ ਆਖਿਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਲਈ ਰਾਜਪੁਰਾ ਸਿਟੀ ਕਿੰਨੀ ਕੀ ਅਹਿਮ ਹੈ ਸੀਨੀਅਰ ਸਿਟੀਜ਼ਨਸ ਦੇ ਨਾਲ ਅਤੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਈ ਅਤੇ ਹੁਣ ਸੁਣਦੇ ਹਾਂ ਕਿ ਮਹਿਲਾਵਾਂ ਦਾ ਆਖਿਰ ਕੀ ਕੁਛ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮਹਿਲਾਵਾਂ ਇੱਕ ਅਹਿਮ ਰੋਲ ਅਦਾ ਕਰਦੀਆਂ ਕਿਸੇ ਵੀ ਸਟੇਟ ਕਿਸੇ ਵੀ ਸੂਬੇ ਦੇ ਵਿਕਾਸ ਦੇ ਲਈ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮੈਮ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਕੁਸੁਮਲਤਾ ਕੁਸੁਮ ਮੈਮ ਇੰਨੇ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਰਾਜਪੁਰਾ ਰਹਿ ਰਹੇ ਹੋ ਕਿੰਨਾ ਕੀ ਤਬਦੀਲੀ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦੇ ਹੁਣ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਰਹਿ ਤਾਂ ਮੈਂ 1966 ਤੋਂ ਰਹੀ ਹਾਂ ਮੈਰਿਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੱਥੇ ਹੀ ਆਈ ਹਾਂ ਅਤੇ ਕਾਫੀ ਚੇਂਜ ਹੋ ਗਿਆ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਹੀ ਕਸਬਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਕਾਫੀ ਫੈਲ ਗਿਆ ਕਾਫੀ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਸ਼ੋਰੂਮ ਹੋ ਗਏ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਾਂ ਕਾਫੀ ਤਰੱਕੀ ਕਰੀ ਹੈ ਬਾਕੀ ਲਈ ਇਹ ਕਹੋ ਵੀ ਮਹਿਲਾਂ ਲਈ ਸੁਰੱਖਿਅਤ ਹੈ ਉਹ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ ਹੁਣ ਇਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਬਾਹਰ ਦਾ ਗੈਂਗ ਆਉਂਦਾ ਕਿਆ ਹੁੰਦਾ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਲੁੱਟਮਾਰ ਰੋਜ਼ ਪਈ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਸਨੈਚਿੰਗ ਵਗੈਰਾ ਸਾਰੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਦੁਪਹਿਰ ਨੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਤਾਂ ਆਪ 2019 'ਚ ਘਰ ਆ ਕੇ ਘਰੋਂ ਹੀ ਉਤਾਰ ਮੈਨੂੰ ਬੇਹੋਸ਼ ਕਰਕੇ ਲੈ ਗਿਆ ਉਤਾਰ ਕੇ ਮੇਰਾ ਸਾਰਾ ਅਸੀਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੇ ਹੋ ਨਹੀਂ ਇਹ ਤਾਂ ਮੇਰਾ ਹੁਣ ਪੱਕ ਗਿਆ ਜਦ ਤਾਂ ਮੈਂ ਇੱਕ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਮੈਰਿਜ ਤੋਂ ਆਈ ਸੀਗੀ ਮੇਰੇ ਨੂੰਹ ਆਈ ਬੇਟਾ ਬਹੂ ਆਇਓ ਸੀ ਉਹਦੇ ਭਾਂਜੇ ਦੀ ਮੈਰਿਜ ਸੀਗੀ ਅਤੇ ਉਹ ਦੁਪਹਿਰ ਨੂੰ ਹੀ ਆਇਆ ਅਤੇ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਮੈਂ ਮੇਰੇ ਹਸਬੈਂਡ ਲੈਕਚਰਾਰ ਸੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਪੜ੍ਹਿਆ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਅੱਜ ਬਾਹਰੋਂ ਰਹਿ ਕੇ ਕਰ ਆਇਆ ਪੁੱਛਿਆ ਆ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਵੀ ਉਹਦੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਅਫਸੋਸ ਕਰਨ ਆਇਆ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਅਫਸੋਸ ਹੋਇਆ ਇਹ ਗੱਲਾਂ ਕਰ ਕੁਰ ਕੇ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਬੁਖਾਰ ਹੈ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਬਾਹਰ ਬਿਠਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੂੰ ਬੈਠ ਜਾ ਮੈਂ ਚਾਹ ਪੀ ਬਣਾ ਦਿੰਦੀ 1 ਵਜੇ ਆਇਆ 1:15 ਵਜੇ ਅਤੇ ਮੈਂ ਚਾਹ ਬਣਾਉਣ ਗਈ ਉਹ ਅੰਦਰ ਆ ਕੇ ਸੋਫੇ 'ਤੇ ਬੈਠ ਗਿਆ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਕੱਪ ਦਿੱਤਾ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਪੀਓ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪੀਵਾਂਗੀ 1:15 ਦਾ ਟਾਈਮ ਹੈ ਮੈਨੂੰ ਇਸ ਟਾਈਮ ਭੁੱਖ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਹੈਗੀ ਬਸ ਕਹਿੰਦੇ ਮੈਨੂੰ ਬੁਖਾਰ ਹੈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬੁਖਾਰ ਤਾਂ ਡਾਕਟਰ ਕੋਲ ਜਾ ਵੀ ਦਵਾਈ ਲੈ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਤੈਨੂੰ ਬੁਖਾਰ ਕਹਿੰਦਾ ਦਵਾਈ ਤਾਂ ਮੈਂ ਲੈ ਆਇਆ ਕਹਿੰਦਾ ਨਮਕ ਪਾ ਦਿਓ ਮੈਂ ਡਾਇਨਿੰਗ ਟੇਬਲ ਤੋਂ ਨਮਕ ਪਾਤਾ ਫਿਰ ਕਹਿੰਦਾ ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਪਾ ਦਿਓ ਉਹ ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਲੈਣ ਮੈਂ ਕਿਚਨ 'ਚ ਗਈ ਉਹਨੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਵਿੱਚ ਕੀ ਪਾਇਆ ਕੀ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਹੁਣ ਚਾਹ ਫਟ ਗਈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਫਟ ਹੀ ਸਕਦੀ ਦੁੱਧ ਤਾਂ ਫਰੈਸ਼ ਹੈ ਮੈਂ ਦੁਪਹਿਰ ਨੂੰ ਬਣਾਈ ਹੈ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਮੈਂ ਡੋਲ 'ਚ ਦੁੱਧ ਹੋਰ ਪਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ ਉਹ ਕਿਚਨ 'ਚ ਮੈਂ ਗਈ ਮੈਂ ਦੁੱਧ ਉਹਦੀ 'ਚ ਹੋਰ ਪਾ ਕੇ ਲਿਆਈ ਮੈਂ ਆਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਸੁੰਘਾਇਆ ਜਾਂ ਕਿਆ ਕਰਿਆ ਇਪਟੋ ਨਾਜ਼ਮ ਕਰਿਆ ਮੈਂ ਉੱਥੇ ਸੋਫੇ 'ਤੇ ਬੈਠੀ ਵੀ ਹੋਸ਼ ਹੋ ਸਕਦਾ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਪਿਲਾਈ ਉਹ ਥੋੜ੍ਹੀ ਬਹੁਤ ਕੀ ਕਰਿਆ ਕੀ ਨਹੀਂ ਕਰਿਆ ਬਸ ਮੈਂ ਜੋ ਪਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਗੋਲਡ ਮੇਰੇ ਮੋਟੇ ਮੋਟੇ ਕੜੇ ਸੀ ਚੈਨ ਵਿੱਚ ਟਿਕੜੀ ਸੀ ਡਾਇਮੰਡ ਦੀ ਕੰਨਾਂ ਵਿੱਚ ਸੀਗੇ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਪੂਰਾ ਸੈੱਟ ਸੀ ਸਭ ਕੁਛ ਉਤਾਰ ਕੇ ਲੈ ਗਿਆ ਮੈਂ 5 ਵਜੇ ਤੱਕ ਉੱਥੇ ਬੇਹੋਸ਼ ਪਈ ਰਹੀ ਇਹ ਸ਼ੁਕਰ ਕਰੋ ਮੈਨੂੰ ਵੋਮਿਟਿੰਗ ਆ ਗਈ ਬਚ ਗਈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਪਹੁੰਚੀ ਹੋਈ ਸੀ ਉੱਪਰ ਹੁਣ ਤੁਹਾਡੀ ਅਜੇ 15 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੀ ਗਲੀ ਵਿੱਚੋਂ ਵਿਚਾਰੀ ਘੁੰਮ ਰਹੀ ਸੀ ਬੱਚੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਦੀ ਵਾਲੀਆਂ ਉਤਾਰ ਕੇ ਲੈ ਗਏ ਪਰਸੋਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕਲੋਨੀ 'ਚ ਕਿਸੇ ਦੀ ਪੁੱਛਿਆ ਐਡਰੈਸ ਪੁੱਛਿਆ ਸਾਨੂੰ ਜੀ ਫਲਾਣੇ ਦਾ ਘਰ ਦੱਸਣਾ ਚੈਨ ਉਤਾਰ ਕੇ ਲੈ ਗਏ ਉਹਦੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 'ਤੇ ਆਏ ਕਾਰ ਔਰ ਕਾਰ 'ਤੇ ਆਉਂਦੇ ਕਦੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 'ਤੇ ਕਦੇ ਕਾਰ 'ਤੇ ਸਨੈਚਿੰਗ ਵਗੈਰਾ ਇਹ ਤਾਂ ਬਹੁਤ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਮੈਮ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਸ਼ਕੁੰਤਲਾ ਸੋਰੀ ਮੈਮ ਨੇ ਤਾਂ ਜਿੱਦਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਸਨੈਚਿੰਗ ਵਗੈਰਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੀਆਂ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਹੋਰ ਵੀ ਕਾਫੀ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਹੁੰਦੀਆਂ ਇੱਥੇ ਮਹਿਲਾਵਾਂ ਦੀ ਖਾਸ ਕਰ ਜਦੋਂ ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਆਈ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਇੱਕ ਮਿਲੇਗੀ ਲੋਅ ਐਂਡ ਆਰਡਰ ਦਾ ਅਸੀਂ ਹਾਲ ਦੇਖ ਹੀ ਰਹੇ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਰਾਜਪੁਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿਲਹਾਲ ਜਦ ਤੋਂ ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਬਣੀ ਹੈ ਕਿੰਨਾ ਕੁ ਇੱਥੇ ਸੁਰੱਖਿਅਤ ਮਾਹੌਲ ਹੈਗਾ ਅਜੇ ਤਾਂ ਕੋਈ ਸੁਰੱਖਿਅਤ ਨਹੀਂ ਅਜੇ ਇੰਨਾ ਵੀ ਖਿੱਚ ਰਹੇ ਆ ਕੋਈ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਕੋਈ ਮਾਹੌਲ ਉਹ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਅਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਚੱਲਦੇ ਨੇ ਇੱਥੇ ਦੇ ਜਿਹੜੇ MLA ਹੈ ਉਹ ਅੱਛੇ ਸੀਗਾ ਮਾਹੌਲ ਐਸੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਹੁਣੇ ਮਾਹੌਲ ਜ਼ਿਆਦਾ ਜੋ ਜੋ ਆ ਰਿਹਾ ਹੁਣ ਹੋਇਆ ਅਸੀਂ ਵੀ ਸਰਵਿਸ ਕੀਤੀ ਆ 35 ਸਾਲ ਸਰਵਿਸ ਕੀਤੀ ਆ ਕਮੇਟੀ 'ਚ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਅਤੇ ਬੰਦੇ ਵੀ ਸੱਚੇ ਸੀ ਸਾਰਾ ਕੁਛ ਅੱਛੇ ਹੁਣੇ ਹੀ ਹੋ ਗਿਆ ਵੀ ਮਾਹੌਲ ਐਸਾ ਅਤੇ ਬਾਕੀ ਚੱਲਦੀ ਹੈ ਅੱਜ ਦੁਨੀਆ ਜਿਹੜੀ MLA ਹੈ ਉਹ ਆਪ ਫੀਮੇਲ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਸੁਭਾਅ ਹੈ ਉਹਨਾਂ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਨੀਨਾ ਮਿੱਤਲ ਤਾਂ ਹੁਣੇ ਬਣੀ ਆ ਸੁਭਾਅ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਿੱਦਾਂ ਦੇ ਨਹੀਂ ਠੀਕ ਨੇ ਉਹ ਸਾਡੇ ਤਾਂ ਮੈਂਬਰ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਕਲੱਬ ਦੇ ਪਰ ਠੀਕ ਸੀਗੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਠੀਕ ਕਰਨ ਹਾਂ ਠੀਕ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਕਹਿੰਦੇ ਹੋਸਪਿਟਲ 'ਚ ਵੀ ਕਾਫੀ ਤਰੱਕੀ ਕੀਤੀ ਆ ਅਤੇ ਕੋਈ ਜਾਵੇ ਤਾਂ ਉਹਦੀ ਸੁਣਦੀ ਆ ਅਤੇ ਬਾਕੀ ਠੀਕ ਚੱਲ ਰਿਹਾ ਮੈਮ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਨਰਿੰਦਰ ਕੌਰ ਨਰਿੰਦਰ ਮੈਮ ਗੱਲ ਕਰੀਏ ਨਸ਼ੇ ਦੀ ਪੰਜਾਬ 'ਚ ਨਸ਼ਾ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਅਤੇ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਜਿਹੜੀ ਮਾਵਾਂ ਨੂੰ ਹੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੁੱਤ ਜਿਹੜੇ ਮਰ ਰਹੇ ਨਸ਼ੇ ਕਾਰਨ ਕਿੰਨੇ ਕੁ ਹਾਲਾਤ ਸੁਧਰੇ ਨੇ ਹਾਲੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕੋਈ ਸੁਧਰੇ ਵੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਕਰ ਹੀ ਰਹੀ ਆ ਨਾ ਪਰ ਹਾਲੇ ਤਾਂ ਕੋਈ ਸਾਹਮਣੇ ਨਹੀਂ ਆਇਆ ਵੀ ਸੁਧਰ ਰਹੇ ਹਾਂ ਵੈਸੇ ਤਾਂ ਅੱਛਾ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਸਰਕਾਰ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਟਾਈਮ ਲੱਗੇਗਾ
थोड़ा बहुत टाइम लगेगा। असी तो खुश हैं वैसे भगवंत मान तो भी करेगा, वो विश्वास है बदलाव आएगा है? आएगा। मैम की नाम है? मेरा अमरजीत है बेटी। अमरजीत मैम जे यही गल मैं थोड़े तो भी करांगी, नशे की समस्या सरकार कहती है कि जिहड़ा एक्साइज पॉलिसी लेके आएंगे, एक्साइज पॉलिसी के नाल पंजाब दे विच शराब सस्ती हो जाएगी। पहले ही इतने ड्रग्स तो चलता, हूँ शराब भी सस्ती हो जाएगी। नहीं ये गलत गल है, ये तो हूँ लेडीज़ नूं पुछ के देखो, जिन्हां दे घर च प्रॉब्लम है उन्होंने तो बहुत ज़्यादा प्रॉब्लम है। नशियां तो बिल्कुल बंद आने ही बंद होने चाहिए ने पंजाब दे विच, ठीक है ना। बाकी राजपुरे दे विच बहुत होया सुधार हो गया, लाइट सिस्टम पिछली कंबोज सरकार ने भी सारिया स्ट्रीट लाइट्स वगैरह वो उवें ही रेगूलर चल रही ने जिवें उन्होंने कीतियां सी, है ना। तो साफ सफाई का भी बहुत फर्क पै गया, हुण आप सरकार आई है ये भी जो जो अपने स्टैप हुण इन्नी जल्दी तो चक नहीं सकते, तो हौली हौली स्टैप बाय स्टैप करनगे तो अच्छा ही करनगे। राजपुरा कादे लई फेमस है, की फेमस है इत्थे सब तो ज़्यादा? राजपुरा असी हुण लोक कला साढ़े लिए तो पार्क ही है फेमस, पार्क च आके बैठ जाने, पार्क चो चले जाने बेटे घर। रोज़ बैठते हो? हाँ रोज़ आने असी, सारियां लेडीज़ ने अज आई नहीं रोज़ इस टाइम आने। हाँ पर मैं एक गल कहूँगी, जिमें वोट लैन दे टाइम आते ने उमें घर घर आके मैं मीना मित्तल जी कहूँगी हर एक घट्टो घट कलोनी च आके पता करना चाहिए कि किसी को की प्रॉब्लम है। धन्यवाद, दौरा नहीं किया? नहीं सानू तो नहीं मिले, वह असी वोट तो पाई सी। अच्छा मैम तुम्हें पता ही होना इतना स्ट्रीट फूड बहुत फेमस है, खान पीन की शौकीन होंगी लेडीज़? राजपुरा आए तो सब तो पहला किथे जाए कुछ खान वास्ते? सानी स्वीट मिलता है और सब कुछ मिलता है, सब कुछ अनेजा आसानी असी साड़ी यही लिमिट है, असी तां दसदे आं होर पता नहीं की कुछ होऊगा। साड़ी दावत भी है, दावत पहला दावत सब तो पहला बनया इत्थे गुरुद्वारे दे कोल टाउन च, गुरु सिंह सभा ओदे नाल। टाउन च नहीं पैंदा ए वाला एरिया? नहीं टाउन च ही पैंदा, टाउन च ही पैंदा, टाउन बहुत बड़ा है होना है ना, टाउन च दोनों बराबर ही है वैसे, ए टाउन च ही पैंदा, टाउन तो अगे तक ही है। एक सड़क आंदी है ना ए साडी कॉलोनी विचकार है, ए कॉलोनियां ने सारियां सेंटर चाहे। शाम नूं ही बैठदे हो इत्थे या सवेरे भी आंदे हो? सवेरे भी आंदे, सवेरे भी आने वाली आंदियां ने, अस ते शाम नूं आंदे आ, सवेरे भी हुंदियां लेडीज़ काफी, सवेरे ज्यादा हुंदियां लेडीज़। इत्थे आसपास की मिलदा है खान पीन वास्ते तुसीं इत्थे बैठे हो कि नहीं? तुसीं कुछ नहीं खांदे हो? जाए सामने आ कोई नहीं, सवेरे तो ज्यादा तो योगा युगा करदे आ, वॉक करदे आ, बाकी सीनियर सिटीजन हुंदे ओ अपना एंजॉय करदे करदे, खान पीन नूं इत्थे नेड़े तेड़े कुछ नहीं मिलदा। ये पार्क पुलिस भी खड़े होंगे दो सिपाही सेफ्टी लई बाहर खड़े होने सेफ्टी खाते पींदे ओही है जिहड़े दे रिश्ते होने होंगे कई पिंडा तो आए होंगे रिश्ते करन लई होंगे इस पार्क च रिश्ते भी हां लको के लेके जांदे हैं इस पार्क किद्दां रिश्ते भी होंगे हैं हाँ लोग आते हैं पिंडा दे आके अपना पार्टीज आदियां ने बॉयज़ दियाँ गर्ल्स दियाँ अपना रिश्ता करते हैं इतें ही मतलब इतें ही रोक वगैरह करके मैरिज भी ऐसी होंगी देखी है इतने हाँ बहुत बहुत फेमस है ये पार्क हाँ ठीक है किन्ना की विकास होया मैम पार्क दे विच की चेंजेस आए ने हुण इन्ने सालों तो पार्क विच काफ़ी कुछ होया है साफ सफाई का ज़्यादा होया हूँ तो फिर हूँ हाले सरकार नवी बनी है ना नंबर वन सीगा साडा शिवाजी पार्क नंबर वन सी कंबोज सरकार दे जदों सी हूँ हौली करनगे ना हूँ हूने तो सरकार बनी है इन्नी छेती तो नहीं ना हो सुन लो ना टाइम दे दो सरकार मंगे भगवंत मान हाँ भी हूँ थोड़ी देर हुई है करनगे मैं नीना मित्तल बारे जानती हाँ मेरे बेटा ना वो डॉक्टर है आई का तो उत्थे गए थे आई एम की मीटिंग जिमें उ मीटिंग हो खत्म वो बाहर तक छड़न आ गए कहते इत बैठो भी असं यही सुधार करना है भी हूँ छड़न नहीं आना ये बदलना कहते बदलाव होना जरूरी भी है जब बदलाव आया तो चंगी तरीके बदलाव होना चाहिए सारे तो बदलाव होना चाहिए तो बदलाव के लिए हर कोई जो कह रहा है तो बदलाव हुआ भी है थोड़ा टाइम हालांकि क्योंकि राजपुरा पहले तो ही ज़्यादा डेवलप्ड सीगा इन डेवलपमेंट की ज़्यादा लोड़ नहीं सी लेकिन एक कानून व्यवस्था से जरूर सवाल चुके ने सवाल हर कोई चुक रहा है कानून व्यवस्था से क्योंकि पंजाब के कानून व्यवस्था वो सही नहीं है।
शिवाजी पार्क तो राजपुरा दे चिल्ड्रन पार्क असी पहुंचे हैं। बच्चों के लिए बहुत ही ज़्यादा मशहूर पार्क है, पर इत्थे कई महिलावां साडे नाल ने गलबात करदे कि उन्हां दे लई राजपुरा कितना की मायने रखता है, किन्ने की बदलाव राजपुरा दे विच आए ने। मैम की नाम है? गीता। हाँ गीता मैम, राजपुरा तुसी इत्थे ही पले बड़े हो, है ना, इत्थे ही जन्मे हो, किन्ना की बदलाव महसूस करदे हो? बहुत बदलाव आ गया, पहलां नालों बहुत वधिया बन गया, पार्क बन गए ने बच्चों वास्ते, बहुत अच्छे बच्चे बहुत इंजॉय कर रहे ने, ते होर भी बहुत कुछ आए ने बदलाव, मतलब सड़कां भी बहुत वधिया बन गई ने, होर भी बहुत फैसिलिटीज़ आ गई ने। कादे लई फेमस है राजपुर? फेमस तो हरेक चीज़ लई है, खाण पीण लई थोड़ा ज़्यादा ही है। कुछ मिलता इत्थे खाण पीण दे लई? खाण पीण दी बहुत ज़्यादा वरायटी है, बाहरों आके लोग स्पैशल खाण ही आते हैं इत्थे, बाहरों बहुत फेमस है इधर दे, जो भी मतलब चाप लै लो, पनीर टिक्का लै लो, बहुत फेमस ने इधर दे, सारा कुछ ही वधिया ने। पर्टिकुलर मार्केट है या कितने भी जाके? हाँ जी नहीं, वैसे तो मार्केट ही है एक, तो वैसे तो पर्टिकुलर हरेक जगह से खाण पीण दे जिते भी कोई काम है उत्थे बहुत ही वधिया चलता इत्थे। तुहाडा की नाम है? बबीता। बबीता तुसी इत्थे तुसी दस्या कि आंदे हो छुट्टियां च, है ना, जद भी अपने नानके हैं तुहाडे, राजपुर च किन्ना की बदलाव महसूस किया है? हाँ जी बहुत ज़्यादा बदलाव है इत्थे, जगह जगह पर पार्क खुल गए ने, ते मेरा तो वैसे बचपन तो ही फेवरेट है शहर, मेरे नानके इत्थे ही ने। खाते पीते जो फास्ट फूड नानके परिवार च, वैसे दही बल्ले फेवरेट हैं, गोलगप्पे, मेरे नानी जी सीगे पहले दही वाले गोलगप्पे बड़े फेमस है इत्थे, बट हुण एक्सपायर हो चुके ने, तो मैं उन्होंने बड़ा मिस कर दिया। एक होर चीज़ हूँ, तुहाडे इत्थे जिहड़े MLA ने वो आप फीमेल है, तो किदा दा जदों आए किन्ना की सुधार होया? सुधार तो काफ़ी होया है, और बहुत मतलब अच्छे ने, सुलझे हुए ने, अच्छा काम चल रहा है। फीमेल दे लई सुरक्षा भी बहुत अहम रहिंदी है, सुरक्षा दे की हालात ने इत्थे, लॉ एंड ऑर्डर किन्ना की कंट्रोल है? सुरक्षा तो है इत्थे, हैगी राजपुरे घूम सकदी, असी 9 बजे तक भी लेडीज़ असी मतलब जा सकते हैं बाहर, सानू कोई डर नहीं है, मतलब बहुत खुला शहर है इत्थे, दी सोच भी बहुत खुली है, बहुत इंडिपेंडेंट है, जिथे मर्जी आ जा सकते हैं, कोई प्रॉब्लम नहीं है। वधिया ही होया, जो कुछ होया ठीक ही है, इन्ना माड़ा भी नहीं है। चंगा की है इत्थे? सोचो तो सारा कुछ ही चंगा ही है, ना सोचो सारा कुछ माड़ा ही है। नहीं, जेकर गल की जाए महिलावां दी सुरक्षा दी, सब तो अहम होंदी है, किन्ना की सेफ सिटी है? जिन्नी की बस ठीक ही है वैसे मेरे हिसाब नाल तो। हाँ जी, नवी सरकार आई, नवी सरकार आई है, सरकार आए हुण देखो नवा तरजु क्या दिखांदा। नीना मित्तल तुहाडे MLA मिले हुण? हाँ जी, ना हुण तो मिले तो नहीं है, सुने ही है जी, ये करेंगे वो करेंगे, करेंगे तो ज़्यादा ही पता लगनी है क्या करेंगे, फिलहाल तो सुन ही रहे जी, वधिया जी सरकार नवा आ गए जी, बदले वधिया करेंगे, अगे देखो। बच्चों वास्ते माहौल किदा दा इत्थे? पार्क पूर्क भी बहुत है वधिया, हाँ फिलहाल तो नवा ही है पार्क, ठीक ही चल रही है। मैनू 10 साल हो गए हैं। किन्ना की बदलाव महसूस किया 10 सालों के? बहुत वधिया, बहुत ज़्यादा बदलाव महसूस किया इत्थे असी, तो सब तो वधिया मैं पार्क ये बहुत। तो इलावा इतिहास पता तुहानू राजपुरा दा? नहीं, मैं ज़्यादातर जॉब ते रहिंदी, बाहर घट वधदी। सुरक्षा दी महिलावां दे किले किन्ना की सुरक्षित है? सुरक्षित तो बहुत है इत्थे, सहूलतां बहुत है, बच्चों वास्ते भी स्कूल भी वधिया है, तो जड़ी जड़ी फैसिलिटी दे रहे सब वधिया है। नवी सरकार आने तो बाद होर किन्ना बदलाव? फिलहाल तो सानू यही, पर विश्वास बहुत है सरकार ते भी, हाँ बहुत कुछ करेगी अगे अगे, चलो थोड़ी हजे नवें नवें आए है तो इन्ना ही चेंज बहुत है, ते अगे अगे हजे तो पता नहीं की करनगे वह। गेटवे ऑफ पंजाब राजपुरा दे विच अज असीं लोकां दे नाल गलबात कीती, ते जानिया कि आखिर इत्थे की कुछ फेमस है, की कुछ इत्थे दे लोक चाहुंदे हैं, ते की कुछ उन्हां दी समस्यावां ने, ते इस तो इलावा इत्थे हर वर्ग दे नाल गलबात कीती गई, चाहे नौजवान होवे, महिलावां होवे, या फिर बुजुर्ग, हर किसी की अपनी एक सोच है, हर किसी की अपनी एक इस राजपुरा दे लई भावनावां ने, दस्या भी गया कि इसका इतिहास की है, इतिहास बहुत पुराना है, पर इसनूं पंजाब दा गेटवे कहा जाता है, क्योंकि चारों पासे के जिहड़े बॉर्डर है उत्थे लगते हैं, तो
अज एक हलका कवर किया है तो अगली बार एक होर हलका तुहानू दिखावांगे। तो शुरुआत असी राजपुरा तो की है, लेकिन इस दे नाल ही 117 हलकियां ते जावांगे ते बेबाकी तरीके दे नाल अपनी गल जरूर रखेंगे ते निरपक्ष तरीके दे नाल तुहानू दसांगे कि नवी सरकार नवा बदलाव किन्ना की बदलाव लेके आया है पंजाब दे विच ते इस बदलाव नू आम लोग किवें देख रहे हैं, खासकर पंजाब वासी। तो मिलते हैं अगले हलके दे विच अगली थां ते अगले लोकां दे नाल। तद तक मैनू दिओ इजाजत। कैमरा परसन मनजीत ते अजय सिंह राणा दे नाल पूजा वर्मा, पंजाब टुडे।